लइका कहत रे बबुआ ओ खले समूला के तू प्यार से राम बाबू है चल बोले क्या कहे ओ खले समूला के तू प्यार से हमारा लेकिन एगो बात सुन ले अखिलेश भैया भाई देखिए कलाकार के तरफ से पुरस्कार होला लेकिन मन में दोगी ना हो जाए हाँ हजार हजार का पुरस्कार देखिए बड़का भैया और वे सभी तक आशीर्वाद लेकिन फर्क हाँ लेकिन बहुत सुंदर कलाकार अखिलेश भैया भगवान से विनती करब कि कलाकारी में बढ़ोतरी होके हुआ रही हमने के भगवान से कहे जाना है हयो खले समूला के प्यार से हम जाने के लिए हंसे वाली बात हमरो बात अखिलेश भैया कैसे कहले हैं कि कदो इनकर मेहरारू फौजाई कदो बड़की लगा रहल हनु भैया हां तब लवटी हुई हमर भौजाई सब ठेठ भोजपुरी बियाह तो भइले नइखे हमर भौजाई की लवटी कहले हैं ऐसा ही है सरकार यही कोरोना में छपरा से का के हम अखिलेश भैया नहीं जा दोनों भाई जाने की नहीं जा कहीं नहीं जा तो इनका जाने की नहीं हमारा तनी बजरिया पर लेट हो गई आई घरवा जल्दी चल गई आ जाके घरवा से एक जगह प्रोग्राम में फिर निकल गई हमारा दिन सरकार प्रोग्राम ना झूठ खा बोले प्रोग्राम में हमारा दिन ना रहला घरवा कोई नहीं तो कहनी कि एक खलेस को फौजी बालू हो अरे तनी खोल तू केवाड़िया अखिलेश को फौजी और सजाने के लिए केवाड़ी खोलली केवाड़ी खोल के देखो तनी कि मुंह में पावा ना जाप पहनल सो माटी उठी खाए खाते हमनी के जादव वंश में जाने के लिए लगाई ले जा पौन के जाप सीख ले जा कि माटी ना खेले सो ना तो माटी खेले सो तो जोकी आगे हंस तो करे के एल्बो मार सिरप फलो करे के दियाला एल्बो मार देखो तनी के अखिलेश वो भाभी एकदम जाम लगौले होने से गोल तनी फौजी भेटलू है एकदम जाने की नहीं खोज बनावले हम मुंह में जाने की नहीं कई तरह मास्क लगौले निकल देवर जी कहनी की भाभी अरे मुंह में का लगौले मारू जमले मारू कहतरी के देवर जी हम सोची कि गोल वाली दूर से तो पानी पत्थर पूछी है कहतरी के भौजी हम कहनी कि भाभी है मुंह में का लगोले मारू तो कहतरी कि ई देवर जी मास्क हो कहनी कि का है ई मास्क काहे लगोले मारू भाई तो कहतरी कि कोरोना हम कहे कि तनी मुनिया तारवा हेल जाई पानी उनी पिए खाती ना देखी कोई घर से घरा उड़ रहला तो कोई माने पूछे ना डायरेक्ट हेल जाला खाली कहनी कि भाभी तनी हेल जातड़ी हम हेल जातड़ी तो कहतड़ी भाभी कि ना ना देवर जी कोरोना पानी कोरोना ना तो ढूक जाई अरे रोग के नाम कोरोना हो आई कहतड़ी कि कोरोना ना तो ढूक जाई माने कि कोरोना ना तो ढूक जाई तीन चार खाली कह देली कुछ गोनी के हमरा सही मजाक करत तारी आ इनके छोट बहन से बियाह होखे वाला बा बात सही में बानी
इनके छोट बहनिया से बियाह होखा लगा हम कहनी कि पहले चेक कॉलेज तब बियाह करई है कि जानी कि इनकर बियाह के बन बा तो कहनी कि पहले चेक कॉलेज तो बियाह करई है साली से माने अपना साली से इनकर मेहरारू के से चली तब कहनी कि ये भाभी कोरोना ढुक जाए पहले हनिया धरो ना तो ढुक जाए ये हंसे वाली बात हो गई हाँ पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो छोटा क्लिप सुना देता नहीं एकरा बादे कथा कहानी बने रखा है आना तो जैसे कौन सब वैसे नहीं करो कथा कहानी की छोटा गीत होके वो सब छोड़ी अब लदारी पर ठीक है बा लदारी पकाना फिर होता यही तरह जाने के लेकिन लॉकडाउन में बियाह भइले बोलै का के बिना सलाह सब का 5 गो लइका को होई के सब बैठ गए एगो लइकी से अच्छा ठीक बा मास्टर साहब वही में रहा ओए हाल कर देले कि एगो चूटी पर दू को छूटा जिया जाने के लेकिन पायल एगो लइका के शादी होता लॉकडाउन में आ ऊपर भाई जौन बाने सो लइकिया के लिया लगे खातिर चला होता लइका जाने के लेकिन हवल फुरत रोता अपना सहतियन से कहते गिरे से भैया केकर खातिर का ना खाई दी कइले लॉकडाउन में गर्जियन के चलते गर्जियन बरजे बोले कि बियाह मत कर बियाह लेकिन कहनी कि ना सोना हमारा आई कहेगी 5 बरस ले बात होता तब तोर भाई चले ले सलिया लेवे रे जीतवा जाने के कई बरस सलिया लेवे जी बड़ी ठठाव में तब कइले बड़ा सलिया हां जिया कहता रोता कहता बबुआ